शुक्रवार विशेषमध्ये श्रवण करत आहात देवी स्तुती. नमो देवी महामाये सृष्टिसंहारकारिणी अनादि निधने चण्डी भुक्तिमुक्तिप्रदे शिवे. न ते रूपं विजानामि सगुणं निर्गुणं तथा चरित्राणि कुतो देवी सांख्यातीतानि यानि ते. अनुभूतो मया तेद्य प्रभावाश्चातिदुर्घटः यदहं निद्रयालीना सञ्जातोऽस्मि विचेतनः. ब्रह्मणाय चातियत्नेन बोधितोऽपि पुनः पुनः न प्रबुद्धः सर्वथाहं सङ्कोचितषडिन्द्रियः. अचेतनत्वं सम्प्राप्ता प्रभावात्तव चाम्बिके त्वया मुक्ता प्रबुद्धोऽहं युद्धं च बहुधा कृतं. श्रान्तोऽहं न च तौ श्रान्तो त्वया दत्तवरो वरो. ब्रह्माणं हन्तुमायातौ दानवो मदगर्वितौ आहूतौ च मया कामं द्वन्द्वयुद्धाय मानदे. कृतं युद्धं महाघोरं मया ताभ्यां महार्णवे. मरणे वरदानन्ते ततो ज्ञातं महाद्भुतं. ज्ञात्वाहं शरणं प्राप्तस्त्वमाद्य शरणप्रदां. सहायं कुरु मे माता खिन्नोऽहं युद्धकर्मणां. दृप्तो तव वरदानेन तव देवार्तिनाशने. हन्तु मामुद्यतौ पापो किं करोमि क्व यामि च.